खून पीणी, आंदे लागी खसिये लगाण ने। के बात है, क्यों बड़बड़ावै है? बालक कोनी आए है? आ लिए बालक तो, वो बड़े बैठे भीतर, मिल आ जाके, जा। बालक आए गए, इब के एतराज हो गया तुम्हें? इब क्यों मैं कर रहा है? इतराज के हुआ था? अपने पीहर तै आई सै जब इसा भुंडा तिकना ल्याई सै अर ल्या के मेरे गोड्यां में धर दिया। क्यों? भिखारण सूं मैं? अरे फिर ल्या दिया तो पहर लेंदी, इसमें भिखारणी कौन सी बात सै? तू पहर ले उसने समा के, मैं ना पहरूं। धरती में टिक रहे उसके घर क्यां के। स्याणी, मान सम्मान का तो 1 रुपये भी अच्छा हो है, और ना तो आजकल के बालक है ना, बूझें भी कोनी ना। हाँ, ये भी नहीं और सिखा दे अक सेवा पाणी ना करें। बेटे न्यूए ना ब्याहे जांदे, आच्छी तै सेवा करवाऊंगी अर बैठ के खाऊंगी। अरे तू रहण दे, जै इसे ऐंठ में रहेगी ना, किमे सेवा पाणी करवाओगी ना, अर के बेट्यां का बण दिखावै तू। आजकल के बेटे बहुआं के हो जे हैं, मन्ने इसा ढंग लागै तू मेरी रोटियां भी डांगर हंडवाओगी। बैठा रह ने चला, मैं बैठी सूं ना, इतने रोटी मिले तने, ना तेरा मारेंगे ना धक्के, तो गेट तै बाहर पावेगा। मेरे तो धक्के लागेंगे ना लागेंगे बेरा कोनी, पहले तू मरवा देगी। हाँ, मैं मरवाऊं सूं धक्के, तेरी जबान मरवावेगी धक्के। मेरी जबान मरवाओगी? हाँ। सोच ले बोलण तै पहले किमे, मैं तो किमे कहंदा ए कोनी बालकां ने तन्ने। मैं के ईंट मारूं हूँ उनके, के कहूँ हूँ उनने? मारना ईंट सी और के करे तू? वो छोटनी जमा सहमी बोले सै, उसने समझा दे ने देखा। मैं करूंगा बात बहू तै। कर ले जा। ठीक सै। ठीक सै। उड़ै बालकां के बीच में जाके बात करेगा यो। ठीक सै। मैं कर लूंगा, के डर सै बालकां गेल्या। जा, जा, खड़ा हो जा आड़े तै। कर ले बात। बन रहा प्रधानमंत्री, घर में न्यू ना बेरा रहंदा इसने के हो रहा है, के ना हो रहा सै। लो, मैं काट लूंगी। ये काम तो मैं कर लूंगी, तू तो बस मेरी कह्योड़ी मान लिया कर। अर माँ ने थोड़ा गरम स्वभाव की है, तू ही नीची खींच लिया कर। कितनी की नीची खींचूं? एक बात बताओ, आज आंदी मेरी के गलती थी? मन्ने तो प्यार प्रेम तो जो मेरी माँ ने दिया वो ल्या के दिया था ना, इज्जत मान तो चुचकार के लेना चाहिए ना। न्यू फेंक के मारया जुकर मैं कोई रास्ते में तै ठा के ल्याई हूँ। ठीक सै, अर तू न्यू करया कर, किमे खरीद के ना ल्याया कर, रुपये देवै ना मौसी, वै ल्या के दे दिया कर, ठीक सै? मैं तो आज पाछै चवन्नी भी दूं ना, जब मेरी माँ देगी तो भी नाट जाऊंगी, अक किम्मे ना देना। न्यू नहीं कह्या करै। ना। या भी तो तेरी माँ सै, उसी ना तो धर्म की सही। किम्मे ना, किम्मे माँ लागती ना, जब माँ लागै तो थोड़ी बहुत तो सोचे किम्मे, अक या भी अपनी बेटी बराबर सै, बहुआं तै भी बढ़ के राखै सै। ए बेबे, तन्ने ना बेरा, मैं आई थी ना, जद मन्ने भी न्यू ही बोल्या करती, अर मन्ने के सारा काम आवै था, इसा ने सिखाया सै। माँ बाप तो बस पाल्या पोस्या करें, काम धाम तो उरे आके बेरा पाट्टै सै, अक घर गृहस्थी के हो सै। फिर इसमें बड़ाई वाली कौन सी बात है? काम तो सिखावेगी, जो इसने ना करना पड़े। जब हमने नहीं आवेगा तो इसने ना करना पड़ेगा, और कौन करेगा? ठीक सै, तन्ने तो मैं सिखा दूंगी, मैं रही, मेरी तो मान लिया कर। हाँ, पर या बात सै, सासू सासू ए रहेगी, माँ कदे ना बन सके। और इसमें तो कति भी गुण ना है, अक मैं थोड़ी बहुत तो इसकी बड़ाई करूँ कितै तो। ठीक सै, बड़ाई ना कर, पर स्यामी भी ना बोल्या कर तू। मैं तो दांव बोलूंगी, जब मेरे स्यामी गलत बात करेगी तो। और बातां में तो बोलूं ही ना, जब झूठी बात करेगी बिना फालतू की, तो मैं क्यूकर सुन ल्यूं? ठीक सै, मत सुण्या कर, अर मैं कह दूंगी माँ ने तो, पर न्यू के गुस्सा में ना बोले, प्यार तै बोलेगी, ठीक सै ना? ना, आज पाछे मैं दूरी बना कर रख लूंगी, कोई जरूरी कोनी सासू तै इतना लगाव रखना भी, जब बनती है ना तो। देख, सीधी सी बात सै जीजी, उन्हें छो न्यू आवै सै, अक तू है ना हर महीने घर ने जा सै, अर थोड़ा इस तै बूझ के चली जाया कर। फिर एक बात बताओ, मेरा भाई ना है, माँ एकली है, जब माँ ने संभाल्या हूँ जाके, तो इसमें कौन सी बड़ी बात होगी? एक बात बता बेबे, एक साल भी मेरे ब्याह ने ना होया सै, के माँ की याद ना आवे? और फिर जब चली जाऊँ हूँ, तो इसका के ठा के ले जाऊँ हूँ? आती किमे न किमे ल्या के दूँ 1000-500। ए बेबे, किमे बात कोनी, तू चली जा है ना, जब मैं एकली रह जाऊँ सूं, अर बाबू का डर की मारी इसने एक आधा काम करवाना पड़ जा है, ज्यां तै झिके जा है या। अच्छा, या बात सै। इब तो मैं काम करूँ भी ना, जब मैंने करना होगा ना, तो भी इससे पे जा जा के कहूंगी, पर मैं नहीं करूँ। या अच्छी बात ना सै, सासू लागै सै अपनी, आपां कहांगे के काम कर ले माँ। एक बात बता, सासू लागै सै तो अच्छी तरह हाथ पैर चाले हैं, अपने तै डबल खा क्यूकर ले है या, काम क्यों ना बनता इस पे? फिर वही बावली बात, न्यू अच्छा ना लागे, पड़ोसी देखेंगे तो के कहेंगे, आपां दो दो जणी और फिर भी सासू काम करे। किमे ना देखे, मोहल्ले आलियां ने भी सबने बेरा है, अक किसी की भली सै या। जबे तो अपने काकी होर आती कोन्या कदे। ए ठीक सै, किमे कहेगी ना अच्छी भूंडी, तो उनने भी सुण जाएगी, पर आपां है ना अपनी तरफ तै किमे ना करां इसा, अक उलाहना का काम हो। इब इसने मैं सुधारूंगी। या बहुत मेरे गैल छोटी छोटी बातां पे टीच राखे है, पर मेरा समझ में नू ना आता कि तन्ने किमे क्यों कोन कहे, हर बात पर मन्ने ही झिके जा। ये तू के सोचे है, मैं सिखाऊं सूं? मैं नू ना कहती, पर या बात सै, तू घणी सीधी सावळ बण के रह ना, अर सुण ले है, ज्यातै सुणावै हैं तन्नै। जै एक आधे दिन जवाब दे देगी ना उल्टा, तो कोई ना बोलेगा, आराम तै रहेगी मेरी जू। बेबे, मन्नै तो एक बात सीखी सै, घर के न्यू कह्या करते अक बेटी स्यामी ना बोलिए, अर उरै हिम्मत ए ना होई कदे। मन्नै तो तू ही सुणी सै उल्टा जवाब देंदी, अक सासू नै न्यू भी कह सकां हां। एक बात बता, जब मेरे साथ गलत करेंगे तो मैं क्यूकर सुण ल्यूंगी? अर वो भी मैं घणी प्यार तै बोली थी, मैं तो आंदी ए माँ बोल के पैर चुचकारे थे अर फेर ए सोल दिया था। इसने सोल नू फेंक्या तो उसमें मेरी बदनामी ना है, मेरी बेइज्जती ना है? मन्नै बेरा सै तन्नै बुरा लाग गया, फेर समझा दूंगी मैं, उसनै भी कह दूंगी। अर तू न्यू कर, काम करया कर सवेरे उठ के, रोटी टुक्का बणा दिया कर टेम पे। राहुल ऑफिस में भी तो जाया करे, तन्नै बेरा कोनी? फेर थोड़ा बहुत हाथ बटवाऊं काम में, इतनी मन्नै आदत कोना करण की। पर इब तो मन्नै बाबू तै बात करनी पड़ेगी, थारे देवर तै कह के, अर बाबू तै बात करूंगी मैं, बाबू ए दबावैगा माँ नै। अच्छा ठीक सै, मेरै तो समझ में ना आंदी, तू पढ़ी लिखी सै, पर समझदारी तै काम लिए। ले मैं सब्जी बणा ल्यूं, वार हो सै। अर कर ले तू लत्ते प्रेस करै थी ना, जा कर ले। ठीक सै। इस बुढ़िया नै तो मैं बताऊंगी, बाबू नै आण दे, बाबू कै आगै ही कहूंगी। बाबू नै के कही होगी उसनै, अक मैंने न्यू न्यू कपड़े फेंक दिए थे। राहुल। हाँ बाबू। कित गया था? गया था बाबू, घर की कलेह तै पीछा छुड़वा के थोड़ी देर। अब बेटा, मन्नै न्यू कहूं था, बहू नै समझा देंदा तू। बाबू, के समझाऊं उसनै? सारी गलती उसकी भी ना है, या माँ भी घाट कोनी। अरे बेटा, मन्नै के बतावै है, तेरी माँ का तो मन्नै बेरा ही है, या क्यूकर भुगतै है। और बंडणी बहू भी तो सोच समझ के रहै, छोड़णी कोनी रह सकै। बाबू, सबका सुभाव एक सा ना होवै। जिस तरह तेरा अर माँ के सुभाव में फर्क सै ना, न्यूए भाभी के अर प्रिया के सुभाव में फर्क सै। बेटा, तेरी बात नै मैं समझूं हूँ, फेर बहू नै तो समझणा चाहिए। तेरी माँ की तो उम्र लिकड़ गी, उसनै तो अपणा घर बसाणा ही है। बाबू, जिस तरह जिंदगी चाल रही सै, चालण दे। ना बेटा, न्यू काम कोनी चालै। अर मेरी बात सुण, बाहर भीतर जावां हां ना किते, तो बड्डे छोटे माणसां में जिकर चालै है, अक पवन तेरे घर में के रोला हो रह्या है। मेरी बात सुण, बहू नै कह, बुला उन्नै, मैं समझाऊंगा। बाप का आदर मान राखेंगी तो समझ जाएंगी। ठीक सै बाबू, ले बुला दूं। बुला। प्रिया, भाभी। हाँ राहुल। प्रिया कड़ै है? उरै सै चूल्हा कानी बैठी सै, के बात होगी? बुला बेटा, प्रिया नै बुला। प्रिया, ए प्रिया, उरै आ एक बै। या आगी बाबू। के बात होगी? कर ले बात इब इनतै। हाँ बेटा, मैं न्यू कहूं था, यो रोज रोज घर में रोला अच्छा कोनी भाई। तो बाबू, रोला करै कुण सै? न्यू बता द्यो मन्नै तो। भाई, वो तेरी माँ की तो आदत सै, तू ए सोच ले किमे। अर बाबू, काल तो किमे रोला भी ना था, के बताई माँ नै थारे तै? के बतावै थी बेटी, तन्नै वो तिगना ल्या के उसके झोली में फेंक दिया, आदर मान तै भी दे सकै थी। मन्नै बेरा था बाबू, माँ न्यू ए किमे बताया पावैगी, पर इसी कोई बात ना होई। उस टाइम पर तो थारा बेटा भी मेरी गेल्या था, मन्नै तो इज्जत तै ल्या के हाथ में धरया था, पां चुचकार के दिया था, पर फेंक दिया दूर। न्यू बोली, यो तिगना ल्याई के मेरे खातर। माँ नै लेणा चाहिए था इज्जत मान तै। अच्छा, या बात थी, तेरी माँ तो किमे और ए बतावै थी, अर मैं तो ज्यां तै बुलाए थे बता में। ना बाबू, काल तो इसकी भी कोई गलती कोनी थी। ठीक आती ए इसनै धोक खाई थी माँ के, अर माँ ए सिर पर चढ़ गई इसके। मैं तो चल्या गया भीतर नै इनकी सुण के। बाबू, मन्नै न्यू तो बेरा कोनी गलती किसकी थी, पर मैं तो प्रिया नै समझाऊंगी। बेबे, तू छोटी सै, थोड़ी झुक लेगी तो किमे ना घिसै तेरा। मैं नू ना कहती अक मैं झुकूं ना या बड़े घर की सूं, पर माँ की गलती पे भी माँ नै ना बोलो तो इसका मतलब तो आप ही माँ नै घणे हाथ दे रहे हो, फेर तो माँ घणी और गलती करेगी। बेबे, सब किमे प्यार तै सुलझ जाया करै, गुस्सा में किमे सुलझ जा आज ताईं? प्यार माँ बापां में होया करै, ना कि इतना औलाद में। माँ सै अपणी, उसनै भी इस रास्ते पे नहीं चालना चाहिए। जीजी, तू झुक के तो देख, फिर वा भी झुकेगी। बेटा, प्यार की बताऊं तन्नै, तू जा रही थी ना, जब आड़ै तेरी माँ रोज कह्या करती, बहू नै लिया, तेरे बिना उसका भी जी कोनी लाग्या। रहण द्यो बाबू, नू तो कदे कही ना होगी अक जा बहू नै लिया, कई दिन होगे। हमेशा नू ए कहंदी होगी अक काम कर कर मेरे तो गोड्डे दुख लिए, लिया उस बड़मा नै। जब बता द्यो ये बात नहीं होंगी तो। भाई, फिर मैं के गलत कहूँ हूँ? याद यूद किमे ना आया करती, बस यो था घर का काम करती नै जोर आ रहा था, वो बणता कोनी, नुए कहेगी जोर म्हारै। प्रिया, मेरै कोनी जोर आ रहा, मैं कर ल्यूंगी सारा घर का काम, बस थम कलेश ना करया करो। मैं तो किम्मे कलेश ना करती, अर जो मेरे पे काम बणै वो काम भी करूँ सूं। इसी चिंडाल हूँ मैं तो बाबू के स्यामी ना बोलती, थारे स्यामी ना बोलती कदे। माँ के मेरी दुश्मन सै? ए बेटी, स्यामी बोलने कोनी कहंदे, थोड़ी सोच समझ ले यार, उसका तेज स्वभाव है। ना बाबू, तेज स्वभाव है ना तो अपना अपने आप में राखो, के अपने बेट्यां पे झाड़ो। पराई जाई पे तेज स्वभाव ना चाल्या करै, बेटी बणा के राखणी पड़ै बहुआं नै। बेटी, या तो मैं तो समझूं, वा तो कोनी समझदी, इब उसका के करां? कोई ना बाबू, आप समझ जाएगी धीरे धीरे। कद तक कलेश करेगी? मैं भी बराबर लड़ण नै तैयार सूं। देख लो भाई, तुम किमें करोगे वो करोगे, ना तो तू मानै ना वा मानै। ठीक सै जीजी, काम कर ले, मैं भी काम कर ल्यूँ सूं। डिम्पल, तू समझा दे यार भाई नै। कर ले भाई, तू भी काम जाके ना। तू भी देख ले बाबू। देख लिया, किमें कोनी, किमें होगा वो देख्या जागा। कर ले काम। सारी हाण बस बाबू, मेरा तो आप न्यू ए दिमाग खराब रह है। दिमाग के खराब रह, घर में रोला रहेगा, ठीक सै ना? मैं तो माणसां में बैठूं जाके, तू अपणे किमें ऑफिस का काम करणा कर ले। ठीक सै बाबू। कित चाल्या इबे मुंह नै ठा कै? कित चाल्या के, आज तेरे तै बात करूंगा, आ जा तू। के बात करेगा मेरे तै? के फांसी पे चढ़ावैगा मन्नै? तू आ भीतर नै, चाल। चाल, के कहेगा? हाँ, बोल। के कहेगा? चाल। चाल के? हाँ, बोल। तू बहुत वो करया करदी, अक मेरे बेटे बहू बुरे हैं, मन्नै तो आज बेरा पट्या पूरी बात का। आज के तेरे कान भर दिए उननै? कान भर दिए के? चाल आगै नै। चाल आगै नै। मत, माणस नै माणस कोनी समझदी किसे नै। तू समझा है? मैं तो समझूं हूँ। फिर समझा ले नै तेरी औलाद नै। औलाद नै जब समझा लूं, तू समझा है। क्यों? मैं सींग मारूं थारा साबित कुणबे का? और सींग भी कोनी मारदी तूने, कसर भी छोड़ राखी किमें। 3 घंटे में तै आई सूं उड़ै तै। 3 घंटे तू बाहर नै गई है क्यों? तेरे घरां दो दो बहू रही है, बाहर हांडै धक्के खांदी तू। इन बहुआं धोरै बैठण का कोई सुख कोनी, इनके हाथां में तो लठ सै, अर वो मरवा ल्यो, फुड़वा ल्यो सिर। दो घड़ी बाहर बैठ आऊं सूं तो जी और सा हो जा सै। अर तू के कहती, अक आंधे सूट पहरे में बगा के मारया। वो छोरा बतावै था मेरे आगै तो, बहू के जलवे मैं कोनी मानूं, दाऊं धोक खाई थी तेरी। हाँ, इब के मैं झूठ बोलूं सूं? बगा के मारा था उसने सूट। क्यों? अरे मेरी बात सुण, यो मेरे बालकां का घर बस लेण दे तू, ना ओकरा तू। के करूं सूं? और के? मैं उजाड़ूं सूं के ढूंढ उसका? उजाड़ने वाली कसर भी छोड़ राखी है तन्नै। मेरी बात सुण ले, इब है ना, मैं हाथ ठा दूंगा तेरे ऊपर। हाँ, बुढ़ापा भी हाथ और ठा दे तू। तू के, तेरे बहू बेटे नै भी कह दे, फोड़ दे मेरा सर, पहुंचा दे शमशान घाट में। तेरे मेरे आली बात समझ में कोनी आंदी। तेरै क्यों कोनी समझ में आंदी? तू क्यों कोनी मानता मेरी? अरे मैं तेरी ए मानूं हूँ, अर मैं न्यू कहूँ घर बस्या रहण दे, ना उजाड़ै इसनै। मेरी मानै ना, तो मैं इब आई हूँ, नहीं तन्नै भरया कोनी पावर, तू भर दिया होगा उन्नै ठोक ठोक के। किमें ठोक ठोक के कोनी भरया, उन्नै तो समझाया है, अर मन्नै बुला के दाऊं बालक बूझे हैं पहले। फिर? फिर के थी? बडली बहू नै बूझे रे, वा के बोली? बडली बहू नै न्यू कही है, बाबू मन्नै सारी बातां तो बेरा कोनी, फिर मन्नै इतना बेरा है कि मन्नै प्रिया ए समझाई है। या छोटणी बहू कम कोन्या, our new बोलेगी ना, मैं ना सुणूं, दबेल कोन्या उसकी। मेरा ओड बड़ा ढूंढ बणा के दे राख्या सै मन्नै, आड काले कर कर के नै। फिर ढूंढ तो दुनिया दे बणा के, तन्नै न्यारा स्यान कर राख्या हो। तन्नै के कर राख्या सै, निठल्ला तू? अच्छा, ये ढूंढ तन्नै बणा दिया? कमावै ना धमावै तू, सारे दिन आड़ै धरया रहवै। कै ताश बजाणे, कै तन्नै आड़ै खाट पर धरया रहणा, होक्के दे दे भर भर तन्नै। अच्छा, सारी उम्र का ताश ए खेलूं हूँ मैं, मन्नै कमाया ही कोनी कदे। फिर इब क्यों ना कमांदा? आड़ै के गंठे लावै तू बैठा? ये बुढ़ापा ही कमाऊंगा मैं, मेरे बालक हो गए बराबर के, आप कमा लेंगे। अर मैं करण लाग रही, मैं बुढ़ी कोन्या हो रही के, मैं जवान सूं। तू के कर रहा है? 3 घंटे में तो इब उठ के आई है। फेर काम ना लगेगा तो ठाली रहूंगी, तो बैठूंगी दो घड़ी लुगाइयां धोरै। तू तो साळां धोरै क्यों बैठा करै? बराबर लड़ना। मेरे गेल्या फालतू माथा मारण की कोई जरूरत नहीं सै। समझाणे हो तो अपणे बहू बेटा नै समझा ले, मेरे में दिमाग घणा ए सै। तू न्यू कर, खड़ी हो जा, तन्नै आपे समझा लेंगे। तेरे समझ में जब आवैगी, जब तेरे सर पर को फिरेगी। मैं आपे खड़ी हो लूंगी। आपे खड़ी हो लूंगी। मैं बनाऊंगी उसनै जाकर नै, ठीक सै? अर तू फेर बोलिए बीच में, उसकी नी पाड़ूं ना चुटली, मारूंगी दीवार में देके, इनको बोलण दे उसनै। बड़ा काम हो गया पवन, या कोनी मानै किसे की भी, या घर का नाश करवा के रहेगी। मैं बताऊंगी ना। कड़ै गई है, ए बन्नो? क्या हो गया माँ, छो में क्यों आ रही है? कड़ै सै रे छोटली? या री भीतर ए थी। क्या हो गया? ओ वो था के, ये बेटे, ये बेटे जा कर, हैं? सिखा दिया होगा बूढ़ा। हमने ना सिखाया, बल्कि माँ नै नू ना बेरा था अक माँ तू ए सिखाए राखै है किमे न किमे बाबू नै। मन्नै के सिखा दिया? अर जब मैं सिखाऊं हर नै, तो इब ती थारे पैर ना टिकैं इस ढूंढ में। माँ, तन्नै बाबू तै न्यू क्यों कही अक प्रिया नै सूट झोली में फेंक के मारया, इसनै तो पैर भी छुए थे। तन्नै देखे था, पैर छुए थे, और उसनै न्यू कह दी के अक मेरा सूट पसंद ना आया, मन्नै उल्टा दे दिया। देख ले, बता दी ना, इब तो बेरा लाग गया होगा कौण झूठा है अर कौण साच्चा। हो गया दूध का दूध अर पाणी का पाणी। रहण दे नै, तन्नै म्हारी इज्जत बेइज्जती तै के लेणा सै, तू खुद ए बेशरम घरां की आ रही है। हाँ ए माँ, तू इतने बड्डे बोल क्यों मारै है प्रिया कै? इतनी बड्डी तो गलती भी ना कर राखी इसनै। बस बेबे, आज बहुत बोलगी माँ, और दिनां तक तो बात बहुत नीचे रहा करती, पर मेरे घर तक जाण की जरूरत ना है, बता दी सै। मेरा हाथ लगाण की जरूरत नहीं सै, कदे दाई का बम कपास खा जा, मारै ना औलाद का तो सिर लागेगा दीवार में। गलती करूँ ना तो 100 बार मार चाहे, बड्डी है मेरे तै, पर बिना गलती के एक दिन भी नहीं सुणूंगी। आगी समझ में? ए, चुप हो जा। तेरे भी आगी होगी समझ में। तेरी माँ का स्यामी भी तेरी भाभी न्यू बोल सै के? अबे रहण दे, मेरी माँ तेरी ज्यूं ना राखै मेरी भाभियां नै, हथेलियां पर राखै सै बेटी बणा के। रहण दे नै। तन्नै तो ल्या ल्या के खुआए जाओ, जब तो तन्नै बहू लागै प्यारी, अर तन्नै देओ ना एक दिन भी, जब तन्नै लागै बुरी। क्यों धन्ना सेठ की बेटी बण रही इतनी, के मना ल्यांदी तू, आड़ै तै ले जा झोला भर। माँ, मैं तो तेरा खटकूं सूं। हाँ। माँ चुप हो जा नै, तू तो बड्डी सै, हैं, अर हम तो तेरे तै सीखांगे। के के बोलण लाग रही सै आज तू? इसनै शर्म कोनी आंदी, बेशरम नै सासू का हाथ पकड़ाया अर मार भी देगी या। क्यों, इसमें के शर्म सै? जब तू मेरे घर के ताईं इतने बड़े बड़े बोल बोलै है, तो मैं किमे नहीं बोल सकूं? अच्छा, तो मैं बोलूंगी ना, तो तू मेरै मारेगी? हाथ लगा के देख, तेरे हाथां नै नहीं काट दूं तो मैं बेसर की भी। हाथ जोड़ूं सूं माँ, चली जाओ रात है, ना मेरे माथे लागै। मैं ना जाऊं, तू जा आड़ै तै, मेरा ढूंढ सै यो। माँ, या कित जागी, इसका भी तो घर सै यो। इसनै नहीं दिखदी, घर किसका है यो? नू ना सोचै अक तू घणी प्यारी लागै सै, एक दिन अपणे घर तै ना ल्या अर एक दिन मत ल्या के दे, देख फेर किसी जहर बरगी लागेगी। रहण दे नै, नंगड़ घरां की ल्यावै सै तू रेल भर भर के। हाँ, इब तो लागू होंगे नंगड़ घरां की। जब तो और बड़ी जीभ लटकै थी, अक क्यूकर मेरा बेटा ब्याह जाओ, अर इब बहू आगी तो और न राखणा ना आता। घणी बोलण की जरूरत ना सै, जीभ तो तेरी माँ की भी लटकै थी, तेरे बेटा का दूंगी इसनै, मन्नै के बेरा इसी निरभाग आवेगी तू। भीतर नै हो जा, स्यामी होण की कोई जरूरत ना सै। स्यामी माँ तू करै है ना, किसे नै शौक कोन्या सासू के नू आगे बोलण का। ए चुप हो जा जीजी, देख पड़ोस में सारे सुणते होंगे, के सोचेंगे वे? मेरी के गलती थी, तू बता। अर बाबू नै मैं के जानबूझ के सिखाई हूँ जाके? बाबू बूझेगा तो असली बात तो बताऊंगी। बाबू के नू झूठ बोल बोल के कान भरे जा है या। आए प्रिया, तन्नै तो सारा जहर काढ़ दिया, मन्नै तो देख ले तू, मैं कदे ही कोनी बोलूं स्यामी, मन्नै भी तो इज्जत की शर्म सै। बेरा ना किस माटी की बण रही है तू, तेरे किमे फर्क ना पड़ता, चाहे तन्नै किमे बोल्या जाओ, अर ना उरे जीजा रहता। आए तो किसनै कहूँ मैं, किसकै आगै रोऊँ, घर नै जाके बैठ जाऊँ के? जीजी, तेरा घर सै ठाडा, तू चली भी जागी, अर मेरे घर के तो मेरे धक्के मार देंगे, न्यू कहेंगे, जित घाली सै ना, उड़ै चली जा, अर मरया पाछै है ना, उस घर तै बाहर लिकड़िए। ठीक सै, मैं रोटी बणा ल्यूँ। ठीक सै। आज तो कई दिनां में घी बूरा खा रही हूँ। घी थोड़ा ही है पर कोई ना, देखेगी तो उछिल्ला होगी। के करै है यो? किमे ना माँ, थोड़ी सी घी बूरा घाल के ल्याई हूँ, खाण का जी कर गया। तेरा बड़ा घी बूरा खाण नै जी करै सै, हैं? यो घी तेरे खातर ना ल्या रखा, छोड़ इसनै। माँ, थोड़ी ए तो है। फेर थोड़ी सै तो कितना घी ठोक रखा सै इसमें? मेहमानां खातर ल्या रखा, कोई आणिया जाणिया हो तो कड़ै तै ल्याऊंगी मैं। अर घी बेरा के रेट हो रहा है? 1000 रुपये किलो हो रहा है। माँ। के हो गया माँ? देखिए कितना घी ठोक के बैठी सै बूरा में। फिर के हो गया? खाण की चीज है, खावै तो घी है। अच्छा, हल में चलेगी या? क्यों चिल्ला रही, के बात होगी? आजा, तेरी ए कसर थी। घी बूरा घाल ली थोड़ी सी, तो हाथ में तै खोस ली। बताओ इब। तू हाथ में तै खोसण के काम करै सै? अर इसी उस दिन हवा में बोलै थी, मेरा बाप इतना तकड़ा सै, इसी टाटा बिड़ला की बेटी है तो 1000 रुपये किलो घी सै, मंगवा ले धड़िए के। हाँ, नाज की बोरी भी मेरे घर तै ल्या द्यूँ। अरे रहण दे नै, ल्यावै थी तू, आड़ै ठोक ले थोड़ा सा। माँ, थोड़ी तो शर्म कर ले, के करण लाग रही सै तू? हाथ में तै खोस्या करै के नू खाण पीण की चीज, अर खुद तै देख कितनी कमजोर हो रही है या। तन्नै तो खुद सोचणी चाहिए, अक अच्छा खुआऊं, अच्छा प्याऊं। हाँ माँ, आज तो तू बिना ए बात की लड़ाई आगे बढ़ाण लाग रही है। घणा नहीं बोलै छोरा किमे। राहुल, तू जा, तन्नै वार हो सै ना ऑफिस में, जा, मैं आप देख लूंगी। ठीक सै, सुलट ल्यो। हाँ, सुलट लेंगे आपे। चाल पड़्या मुद्दी गुद्दी करके। न्यू तो इतनी तो हिम्मत कोन्या कि मेरी माँ नै बोलण लाग रही सै मियाँ। मन्नै दे बूरा की कटोरी। परे नै हो ले, हाथ ना लगा दिए इसकै, बता दी तेरे ती। देख ले, इब तू फेर नू कहेगी ना, अक तू शाम नै बोलै है। माँ, देख, खा सै तो घर नै काम भी तो करे सै या। रहण दे घुन्नी, गूंद घाल दे इसका खातर। इतना तो मेरा लोग कमावे सै, कोई ठगी की ना खाती मैं उरे। ओहो, आई सै लोग आली, तेरा लोग तो पहले तो मेरा बेटा था। अच्छा, बेटा था तो ब्याह क्यों करे थी? अक बेटा जाम्या जब बेरा ना था, बहू भी आवेंगी अर उनने भी राखणी पड़ेगी? मन्ने न्यू ना बेरा था, इसी कंखाली आवेगी। कंखाली मैं कोन्या, कंखाली तू सै। मेरे जब तो तेरी देवरानी जिठानी तेरे बराबर बैठती कोन्या। बाहू बैठे सै मेरी तो, थम बैठ ल्यो ना दोनूं। हाँ, बैठे सै, रहण दे। ब्याह में भी हाथ पैर जोड़ जोड़ के बुलाई थी, कोई ना आई तेरे। फिर तेरे बरगी तो कोन्या वो, हाथ पैर तो जोड़ेगी। अर तू छामी बोल मेरे, बेशरम है। खा लेगी, मैं दूंगी। प्रिया, तू छो में ना आवे, चल मैं घाल दूंगी तेरे। ना, ये मन्ने किमे ना खाणा, बस बहुत होगी सै। अर थारे देवर ने ऑफिस में क्यों भेज्या है? आज बात का तोड़ ए करना है। बाबू ने और आ जाण दो, मैं उनने भी बुलाऊं हूँ। ये तो मन्ने तो बता दे, के करेगी सा तू? बता मैं के करूं? अर मन्ने तो कही थी आराम तै, माँ खा लेण दे। अरे देख, देख तेरे बहू बेटे, वो डाणा हो गया, बैठे नहीं, इब लग चा पाणी की ना बूझी सै। फिर प्या देंगे, के तुम तकाजा है? हाँ, जरूर ए प्या देंगे, पी लिए फूक मार मारे। पी लूंगा, घर में कलेश ना करया कर तू। मैं तो कलेश कोन्या करदी, पर उन्ने भी समझाया कर किमे, या छोटनी किमे ज्यादा ए नाचण लागी। राहुल। हाँ बाबू। अब बेटा कित जाओ हो? जाऊँ बाबू मैं तो। किमे ब्याह नै, शादी नै, सारे तैयार होके कड़ै जाओगे तम? किते जांदा भी होगा उधड़ के, ये बैग ठा ठा के चार चार। मेरा ट्रांसफर हो गया, मैं तो उड़ै जाऊँ हूँ हैदराबाद। ट्रांसफर हो गया? हाँ, अरे इसने ले जाऊँ गैली। हाँ माँ, ठीक कह सै राहुल। अरे तेरे बेटे का फोन आया था, उनने भी क्वार्टर ले लिया, तो उन्ने बोले तू भी आ जा, मैं इनके साथ जाऊँ हूँ, मन्ने छोड़ देंगे जांदे जांदे। हाँ, फिर थम सारे चाल पड़े, न्यू कोन दिखदा ये बूढ़ा बूढ़ी भी सै घर में, हैं? और बिना ए बताए इसका ट्रांसफर हो गया, तेरे धोरै फोन आ गया छोरे फिर का। के हो गया माँ, बूढ़ा बूढ़ी सो तो, बेटे बहू तो भी इतना अच्छे कोन लागे, ना खांदे और ना घूमते। ठीक सै बेटा, सुथरा रहिए, जाओ तम। ठीक सै बाबू। ठीक सै माँ, ध्यान राखिए बाबू का भी और अपना भी, और हम फोन करदे रवांगे। चाल बेबे, चालां। बेटी। ये बारे सुथरा रहिए, ठीक सै, लाम्बे पां पसार के सोइए, यो घर बार सब किमे तेरा है। ना जी, मैं तो मेरे बहू बेटे के गेला जाऊंगी, मैं तो ना रहूं आड़े एकली। माँ, तेरा जी लाग जाएगा उड़े शहर में? हाँ बेटी, जड़ै मेरे बहू बेटे सै, उड़ै रहूंगी मैं तो, मैं ना रहूं आड़े एकली। बेटी, मन्ने माफ कर दे, मैं समझ गई, मन्ने थारे गेले बहुत अत्याचार करे तेरे पै तो। अर बेटी, मैं एकली ना रह सकूं, थारे गेले चालूंगी मैं। बहू बेटा बिना मेरा किमे कोना बेटी, मेरा दिमाग काम कोनी कर रहा था बुढ़ापा में। इब क्यों पछतावा है? जाण दे, एकली रहिए घर में। ना स्याणा, तम भी मन्ने माफ कर दो, मैं बहुत बुरी भली बोली हूँ सारा ने। माँ, हाथ ना जोड़े। अरे इसी कोई बात कोनी, हम किते कोन जा रहे, तेरे धोरे रवांगे। अरे यो तो हमारा प्लान था। प्लान? प्लान? हाँ माँ, यो बस एक प्लान था, क्योंकि तेरे इस कड़वे स्वभाव तै सब बहुत दुखी हो लिए थे। उरा तक कि तेरा बेटा भी तेरे तै दूर होण की सोच बैठ्या। माँ, तन्ने या सोचनी चाहिए, अक बहू बेटियां तै कम ना होती, बेटियां की ज्यू राखां बहुआं ने। अर मैं तेरे स्यामी ना बोलूँ माँ, बस तेरी बातें इसी थी, बिना फालतू की छोटी छोटी बात, ज्यां तै मन्ने स्याम ना बोलना पड़या करता। अर हम तन्ने किते छोड़ के ना जावां। पर बेटा, हमने ये प्लान कद बना लिया? या तो मेरे दिमाग में कोनी आई। हाँ बाबू, बेटी। प्रिया ने फोन करया था, मैं ऑफिस में था जब, फिर मैं घर ना आया, फिर भाभी ने अर हमने बैठ के बात करी है, जब यो प्लान बनाया हमने। मगर नू तो माँ माने नहीं। हैं भाभी, न्यू अचानक मन्ने फोन करके बुलाया, के बात है? बेरा ना, बेबे कह सै अक किमे न किमे तो इसा सोचांगे, ज्यां तै माँ सुधर जा। देवर, जो आज माँ ने करया ना, वो बहुत गलत करया। बता, रोटी हाथ में तै खोसेगी, तो कितने दिन जीवांगे हम? अर किमे राह घाट घालनी पड़ेगी इब तो। मन्ने बेरा सै, उस बुढ़िया की किमे राह घाट ना घले, फेर यो नू कह देगा, मेरी माँ ने नू कह है। जै कंपनी की तरफ तै किते बाहर जाण का वो हो ना, तो चाल लो बस, मन्ने इस घर में ना रहणा है। हाँ देवर, आगी मेरी समझ में के करणा है। ठीक कही, बाहर जाण का, बाहर जाणा पड़ेगा इस घर तै बाहर। जाणा ही पड़ेगा, और मैं तो जाऊं जाऊंगी। नू तो थारे पास भी मौका है, जा सको हो, जेठ जी बढ़िया कमावे हैं। देख जीजी, सोच समझ के ना फिर फैसला लियो। जो तन्ने कही है ना, करां वो ए गे, पर खेल में, असलियत में नहीं। इसा के करोगी भाभी? देख, जब तू बाहर रह सकै है तो कह दिए माँ बाबू नै अक मेरा हो गया ट्रांसफर, मैं जाऊंगा बाहर। अर मैं भी कह दूंगी अक तेरे भाई का फोन आया था अर उसनै भी क्वार्टर ले लिया, मैं उड़ै जाऊं सूं अर ये मन्नै छोड़ देंगे, या सही रहेगी। फिर इसमें कौन सी बड़ी बात सै? माँ तो चाहवै ही नू है अक इस घर तै लिकड़ जावां, कोई ना दिखे उसनै। ए, वा नू ना चाहवै, ठीक, मन्नै बेरा वा के चाहवै है, our why new ही है ना, समझ में आवेगी उसकै। अर वा आपां तै बहुत प्यार करै है। जद उसनै न्यू बेरा पाटैगा ना अक एक बेटा तो बाहर रहवै सै, अर ये बहू भी जा है, अर यो बेटा भी, तो उसकै पछतावा होवेगा। अर देख, उसकै समझ में आवेगी या बात। ठीक है फिर या भाभी, यो प्लान ठीक बना रही है भाभी। मन्नै तो लागता ना बेबे, देख, अक माँ कदे सुधरेगी। ए, तन्नै ना बेरा, तू तो नई नई सै, मैं तो उसनै अच्छी तरियां जाणू सूं। थम न्यू करके देखो अर फेर देखिए चमत्कार तू। चलो तो, इब्बे चलना हो, माँ बाबू बाहर ही बैठे सैं। हाँ, दोनों कट्ठे ही बैठे सैं, यो ही मौका सै। चल, बैग ठा ले एक बै। हाँ, ठीक है। मैं भी ठा ल्याऊं सूं। चल। बेटी, थारा बहुत भला हो, यो प्लान बना के मेरा ढूंढ बसा दोगी, ना तो मेरे बेटे बहू चले जांदे आज। ना माँ, हम नू कित छोड़ के ना जावां तन्नै, और तेरे बिना के म्हारा जी लगे है? न्यू बता। बेटी। ठीक है माँ, इब क्यों रोवे है? बेटा, मैं मेरे बेटे बहुआं नै कित ना जाण दूं। अरे चलो भीतर, सारे कट्ठे रवांगे। अर आज पीछे मैं किसे नै किमे ना कहूँ, कत्ती शरीफ बण कर रहूंगी। ठीक सै माँ, तो इस बात पर तू हमनै आज हलवा बना के खुआ दे। हाँ बेटी, हलवा बनाऊंगी मेरी बेटियां खातर। अर थारा ए सै सब किमे, मेरा के सै, मैं तो किसे की भुखाई मारी थी बेटी। चलो, चलो। आजा राहुल बेटा। चलो। ये बहू का बैग तो ले जा। तू उठा ल्या।